बोल बोल बैजनाथ बाबा की गाजा बाउराइल सभे मनुआइल गाजा बाउराइल सभे मनुआइल केने मिलता किन के ले आओ ए बम पूछिलम धनकाव हो ए बम पूछिलम धनकाव ए बम एक ताल पियाव हो ए बम पूछिलम धनकाव हाँ हाँ गाजा बाउराइल सभे मनुआइल अरे ध्यान दी ए बम हाँ गाजा बाउराइल सभे मनुआइल केने मिलता किन के ले आओ ए बम एक ताल पियाव हो ए बम पूछिलम धनकाव ए बम पूछिलम धनकाव हो ए बम एक ताल पियाव पकम रहिल त नइखे कहीं से लाके पिया दन तइके बोल बम बोलला में मिले न सुर हो बाबा के नगरी बावे अभी दूर हो बोल बम डीजे पकम रहिल त नइखे कहीं से लाके पिया दन तइके बोल बम बोलला में मिले न सुर हो बाबा के नगरी बावे अभी दूर हो चली पए दल हो मिले नहीं बल हो बोल के बोल बम चली पए दल हो मिले नहीं बल हो कहीं से तू जोगाड़ के लाओ ए बम तू छिलम धनकाव हो ए बम तू छिलम धनकाव ए बम एक ताल पियाव हो ए बम तू छिलम धनकाव सभे बापेन हले गेरुआ के कपड़ा गाजा न मिली तो कदी हिला फरा दिल पर दीवाना गाजा लेवे हो गईले मुन्ना माइकल अभिले न अइले सभे बापेन हले गेरुआ के कपड़ा गाजा न मिली तो कदी हिला फरा डीजे विनोद चिलम लेवे गईले का भइल जितेंद्र अभिले न अइले अनंजय केला सबसे कहेला अनंजय केला सबसे कहेला देसी म्यूजिक के गाना बजाओ ए बम तू छिलम धनकाव हो ए बम तू छिलम धनकाव ए बम एक ताल पियाव हो ए बम तू छिलम धनकाव ना मिलता सनक जा रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी।